सहित बरमकेला ब्लॉक म ये साल रबी फसल म बहुत ज्यादा धान लगाए गे रहिस हे। रबी फसल म धान लगाए ले पानी के बहुत ज्यादा खपत होथे, तेकर ले ट्यूबवेल मन के जल के स्तर बहुत नीचे चल देथे, जेकर कारण दूसर फसल लगाए बर किसान मन ला प्रोत्साहित करे के बाद भी ओमन नइ मानय। लेकिन ये साल बीच-बीच म बारिश होत रहे के कारण धान फसल बर बहुत ज्यादा पानी लगे के बाद भी परेशानी नइ होइस अउ बहुत अच्छा उत्पादन भी होइस। लेकिन ये धान मन ला बेचे बर अच्छा भाव नइ मिलत हे। आप मन ला बता देन कि बरमकेला ब्लॉक के 4000 ले ज्यादा हेक्टेयर म रबी फसल धान लगाए गए रहिस हे, जेकर ले लाखों क्विंटल धान के उत्पादन होइस, जेला बेचे बर प्रदेश सरकार या केंद्र सरकार द्वारा समर्थन मूल्य म खरीदी के कोई व्यवस्था नइ करे गए हे, जेकर कारण व्यापारी मन ला औने-पौने दाम म बेचे बर विवश होना पड़त हे। हालत के मारे किसान मन लॉकडाउन अउ कोरोना के चलत बाहर बेचे जाए के स्थिति म भी नइ हे। एखर फायदा व्यापारी मन ला मिलत हे। हालांकि प्रदेश सरकार रबी फसल म धान लगाए अउ खरीदी करे के बात कभू नइ करिस हे। अइसे म जो भाव मिलत हे, ओही भाव म बेचे बर इमन विवश हे। के पैदावार ये क्षेत्र में बहुत ज़्यादा होथे और व्यापारी मन आनन फानन में बहुत ही सस्ता दाम में किसान मन से खरीदथे। एकर से सरकार ला एकर खरीदी के समर्थन मूल्य में व्यवस्था करना चाहिए, ताकि किसान मन ला बढ़िया लाभ हो सके और किसान मन ला प्रोत्साहन। व्यापारी मन अभी कतक रेट में मोटा मोटी लेत हे? व्यापारी मन मुश्किल से 1200-1300 रुपया कुंटल में कुंटल में लेत हे। अभी जैसे रबी में खेती करे हन धान के, गेहूं के, तो कोई प्रकार के भाव मोल नहीं है। 1200, 1220, 25 बेचत हे। तो में का किसान में कोई दुर्गति है, अब खलिहान में धान पड़े है, कोई व्यापारी ले बर चाहत नहीं है, एकर किसान बहुत परेशान है। अभी का है, व्यापारी मन 1320 रुपया लेत हैं और हमला ये सरकार से गुजारिश है कि 1315, 1815 रुपया कम से कम लें। और ऐसे भी मौसम रात दिन पानी गिरत हे और फसल के सही उत्पादन के लाभ नहीं मिल पात हे। और कम से कम सरकार ये व्यवस्था करे कि एक ठे निर्धारित मूल्य निर्धारित करे और 1815 रुपया में कम से कम ले तो किसान मन के भला होए। हमर बरमकेला ब्लॉक में 4000 हेक्टेयर ले अधिक एरिया में धान के रकबा ल लगाए गे रिहिस हे और उत्पादन इस साल बहुत बढ़िया उत्पादन है इस रबी धान में। तो लगभग 65 क्विंटल से 75 क्विंटल प्रति हेक्टेयर के उत्पादन इस साल किसान मन लीन हे। तो यहाँ बहुत व्यापक पैमाने में धान के उत्पादन होइस हे और रबी फसल में रेट मतलब कम मिलत हे, एकर बर कुछ व्यवस्था शासन सरकार से कुछ अनुमति या कुछ दिशा निर्देश प्राप्त हे का कि फिर कुछ खरीदी के व्यवस्था बर? मैं मंडी में भी कई बार संपर्क करे, वास्तविक में जब किसान मन ला पता लगाए तो 1350 से 1400 रुपये प्रति क्विंटल में लेत हे करके किसान मन बताइन, जबकि समर्थन मूल्य जो है 1815 रुपया है। मंडी में भी ये बारे में चर्चा करें तो मंडी सचिव मन भी ये कहें कि साहब, ये बारे में जो है ना बहुत अधिक हमन दबाव नहीं डाल सकन और शासन में कोई इस टाइप की स्पष्ट निर्देश तो नहीं दे सके। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।